अस्सलामुअलैकुम वरहमतुल्लाहि वबरकातुहू। उम्मीद है आप लोग ठीक होंगे। अल्हम्दुलिल्लाह मैं भी ठीक हूँ। अल्लाह आपको ईमान की बेहतरीन हालत में रखे, दीन का सही फहम अता करे। मैं आपको बताना चाहती हूँ बेस्ट डिग्री के बारे में। एक ऐसी डिग्री जो हमारे लिए बेस्ट है लेकिन हमें किसी ने नहीं बताया। मैं यकीन माने मुझे भी किसी ने नहीं बताया। इतने साल ज़िंदगी गुजार दी, किसी ने नहीं बताया। सब ने ये कहा कि ये पढ़ लो, बीए कर लो, बीएस कर लो, ये कर लो, वो कर लो, लेकिन कभी किसी ने मुझे इस डिग्री के बारे में नहीं बताया। मुझे इस कदर अफसोस है, इस कदर अफसोस है, मतलब कि हमें क्यों अब हमारी फैमिली, हमारे बड़े हमें क्यों नहीं बताते कि ये डिग्री बेस्ट है, आप इसकी तरफ जाओ। टू बी ऑनेस्ट मेरे पास इतनी डिग्रियां हैं, एफए की, इंटर की, पीएस की, बीए की, क्या कहते हैं, डिप्लोमास की, कंप्यूटर कोर्सेज की, मेकअप आर्टिस्ट की, इतनी सारी डिग्रियां जमा करके रखी हैं, लेकिन मुझे उनका कोई फ़ायदा नहीं हुआ। उन सारी डिग्रियों ने मुझे सुकून नहीं दिया। लेकिन मैं चाहती हूँ कि जिस तरह मेरी तलाश मुकम्मल हुई, आपकी भी मुकम्मल हो, आपको भी सुकून मिल जाए। आपको भी एक ऐसी डिग्री की तलाश होगी जो आपको कामयाब कर दे, जो आपको आपकी मंजिल तक पहुंचा दे। डिग्री तो वही होती है ना जो आपको आपकी मंजिल तक पहुंचा दे, जहाँ पर आपको बैठ के पानी पीना पड़े, उठ के तो बिल्कुल जाना ही ना पड़े। मंजिल तो वही होती है, सक्सेस तो वही होती है जहाँ पे आप कामयाब हो जाओ। तो पहली गवाही अल्लाह ताला दे रहे हैं, हम दिन में 5 मरतबा सुनते हैं, हय्यल सलाह हय्यल फलाह, आओ कामयाबी की तरफ, आओ सलाह की तरफ। तो क्या कामयाबी ये नहीं है? क्या ये खाना पीना सोना अच्छे पैसे कमाना ही कामयाबी है? नेवर। ऐसी ये कामयाबी बिल्कुल नहीं है। अल्लाह ने ऐसी कामयाबी के बारे में नहीं कहा हमें। अल्लाह ने कहा है जो दुनिया का माल इकट्ठा करता है उसको आखिरत में कोई माल नहीं मिलता। तो ये कामयाबी है? मेरे ख्याल से तो नहीं। मुझे इस कदर अफसोस हो रहा है कि हम सारी ज़िंदगी डिग्रियां लेते हैं, अच्छी डिग्री लेंगे, अच्छी सीजीपीए लेंगे, तो फिर हमें अच्छी पोस्ट पे जॉब मिलेगी, जॉब भी मिल जाती है। फिर आपको पता डिग्री लेने के बाद तो मतलब कि हमारी सक्सेस हो जाती है कि इसके बाद हमें आराम से बैठ के खाना पड़े, फिर भी नहीं हम खाते। फिर हम सारी ज़िंदगी इस कदर मुशक्क़त करते हैं, इस कदर पैसे के पीछे भागते हैं, इस कदर माल के पीछे भागते हैं। फिर माल कहता है कि मेरे पीछे भागी जाओ, फिर भाग के हम थक जाते हैं और ज़िंदगी के आखिरी टाइम पे पहुंच जाते हैं। फिर भी वो माल हमारे काम नहीं आता, फिर भी वो हमारे औलाद के काम आता है, उसका हमें कोई फ़ायदा नहीं होता। ऐसी डिग्री का हमने क्या करना जो हमें ही ना नफ़ा दे, जो हमारी ज़ात को नफ़ा ना दे। तो आपको नहीं लगता कुरान से बेस्ट डिग्री कोई होगी? सारे डिप्लोमास किए, सब कुछ किया, लेकिन कहीं सुकून नहीं मिला। कुरान की डिग्री ले रही हूँ, इस कदर सुकून मिल रहा है, इस कदर ऐसा लग रहा है जैसे कुरान मेरी हर बात का जवाब दे रहा है। मैंने एक जगह पढ़ा था, तो मैंने पढ़ा कि कुरान आपके हर सवाल का जवाब देता है, कुरान आपसे मुखातिब होता है। तो मैं हैरान थी कैसे हो सकता है कुरान मुखातिब। तो मैंने कहा ये बस नॉवेल्स की दुनिया, यहाँ पे नॉवेल्स की बातें होती हैं, ऐसा कुछ नहीं है, कुरान मुखातिब नहीं होता। अक्सर कभी मुझे परेशानी है ना, जब मैंने इसमें एडमिशन नहीं लिया था, नून में एडमिशन नहीं लिया था, अभी मैंने कुरान के बारे में पढ़ा नहीं था कुछ, कि वो चंद सूरतें ही आती थी, अभी मैं बस रट्टे लगा रहे थे कि पढ़ लो कुरान। तो जब मैंने कुरान खोलना, तर्जमे वाला अच्छा कुरान जवाब दे रहा है ना, तो मैं जब परेशान होती थी ना तो मैं कुरान खोलती थी, अच्छा आंखें बंद करके ना ऐसे कि कौन सा पेज निकला, अच्छा इसमें कुरान मुझे जवाब देगा। मैं जब खोल के बैठता हूँ उसमें कुछ भी नहीं मेरे उस मसले के रिलेटेड होना, कि अल्लाह लोग कैसे कह देते हैं कि कुरान हमें जवाब देता है, मुझे तो कभी नहीं दिया। आप यकीन माने जब आप पढ़ेंगे ना आपको पता चल जाएगा कि कुरान कैसे जवाब देता है। एक दिन मेरा एक्सपीरियंस हो चुका है अल्हम्दुलिल्लाह। इस एक मंथ में अल्हम्दुलिल्लाह मुझे 1 मंथ हो गया नूर जाते हुए। तो मैंने बहुत कुछ एक्सपीरियंस किया है। मैं चाहती हूँ आप लोग भी एक्सपीरियंस करें कि मेरे कोई मसला था, बहुत मेन मसला था, मुझे समझ नहीं आ रही थी मैं क्या करूँ। मैं कुरान की स्टूडेंट हो गई हूँ तो मुझे अल्लाह से मदद मांगी, मैं क्या करूँ, मुझे समझ नहीं आ रही थी उस मसले का क्या हल होगा कुरान में। तो मैं नेट पे गई तो मेरा वही टॉपिक था कुरान के बारे में, कुरान में ना मेरा वही टॉपिक था जो मेरा मसला था। तो जब मुझे जवाब मिला मैं इस कदर हैरान हो गई कि या अल्लाह,
और मैं कितना गलत सोच रही थी, मैं किस कदर गलत सोच रही थी। ये है इसका असली जवाब, ये है कि आपको कोई मसला पेश आ जाए, वैसा तो आपने इस तरह डील करना है। इस कदर सुकून मिला। फिर नेक्स्ट डे मैंने आके शाम को घर आई और मैंने आके वही चीज़ें अप्लाई की अपनी लाइफ में, तो बहुत सुकून मिला। इस कदर सुकून में ज़िंदगी आ गई। इतनी टेंशन थी, समझ नहीं आ रहा था क्या करूं, कि कैसे इस चीज़ को मैनेज करूं, किसी की दिल आज़ारी भी ना हो, तो किसी को हर्ट भी ना करूं, सब कुछ मैनेज हो जाए। तो अल्हम्दुलिल्लाह हो गया। कुरान ने मेरे क्वेश्चन का जवाब दिया। मुझे इस कदर खुशी हुई। मैं चाहती हूँ आपको भी खुशी हो। मैं चाहती हूँ कि मुझे अपने बहन भाइयों से बेइंतहा प्यार है। आप मेरे बहन भाई हैं, क्या मैं आपको ऐसे दोज़ख में जाने दूँ? नहीं, आप तो मेरी फैमिली हैं। क्या फैमिली को हम ऐसे ही, फैमिली मुसीबत में होती है तो हम ऐसे तो नहीं ना छोड़ते। क्या मैं आपको ऐसे ही छोड़ दूँ? क्या जैसे मुझे सुकून मिला, क्या मैं आपको ना दूँ, कि मैं ना बताऊँ कि मुझे ऐसे सुकून मिला? आपको भी मिलेगा। यकीन माने, मुझे इस कदर अफसोस हो रहा कि मैंने अपनी ज़िंदगी के 21-22 साल फजूल कामों में गुम कर दिया। क्यों नहीं मेरे पेरेंट्स ने कहा कि इमन तुम चली जाओ, इमन तुम इस रास्ते पे जाओ, इमन तुम्हें हर क्वेश्चन का जवाब मिलेगा। जब मैं अपनी मम्मा या अपनी फैमिली में क्वेश्चंस पूछती थी ना, अक्सर हमारे घर में कोई भी गेस्ट आते थे, मैं जो बहुत वेल एजुकेटेड होते थे, मेरे उनसे बड़े क्वेश्चंस होते थे। आपने कौन सी बुक्स रखी, क्या किया, क्या सब्जेक्ट में है, कैसा होगा, हर चीज़ की इन्फॉर्मेशन बैठ कर नेट से भी लेती थी। मुझे समझ नहीं आता था ये क्या क्यों है, ये क्यों है। मुझे इस कदर क्वेश्चन थे ना। जब से मैंने कुरान पढ़ना शुरू किया है ना, तो अल्हम्दुलिल्लाह मुझे हर सवाल का जवाब मिल रहा है। वो सवाल के जवाब जो मेरे पेरेंट्स नहीं देते थे, मेरी फैमिली नहीं देती थी, वो मुझे सवालों के जवाब मिल रहे हैं। तो मैं एक चीज़ बड़ा कहती थी, मैं यूनिक हूँ। मम्मा मैं यूनिक हूँ, मैं वो काम नहीं करूँगी जो सब करेंगे। अगर मैं कपड़े भी सिलेक्शन कर रही थी ना, खरीदने में जा रही थी, मम्मा जो सब रिजेक्ट करेंगे ना, मैं वो सिलेक्ट करेगी। मैं यही कहती थी, मम्मा जो सब रिजेक्ट करेंगे ना, मैं वो सिलेक्ट करूँगी। जिसको सब छोड़ देंगे ना, मैं उसका अपना दोस्त बनाऊँगी। तो क्या किया, मैं कहती थी मैंने कारवां के साथ नहीं चलना, मैंने अपनी पहचान बनानी, मेरी अपनी पहचान है। मैं खुद यूनिक हूँ। लोग मुझे फॉलो कर रहे हैं, मुझे देख रहे हैं, मुझसे इंस्पायर होते हैं, मेरी बातें सुन के हंसते भी हैं। मैं बहुत फनी हूँ, हर बार कहीं भी कह देती हूँ है। लेकिन मैं कहती थी, मम्मा मैं यूनिक बनना चाहती हूँ, मुझे ये नहीं चाहिए। जब भी मैं कोई इंटरव्यूज़ देने जाती थी ना, जब इंटरव्यू में वो उनकी अपनी कोई रूल्स होते थे, खैर मैं ये कहती थी, नहीं मैंने नहीं ऐसा करना, मुझे नहीं ये चाहिए, मुझे ये नहीं चाहिए, मैं ऐसा ही नहीं हूँ। मुझे कुछ चाहिए, कुछ ख़ास, जो मुझे यूनिक कर दे, जो मुझे ख़ास बना दे। अल्हम्दुलिल्लाह कुरान ने मुझे चुन लिया, अल्लाह ने मुझे चुन लिया, मैं ख़ास होगी। अब मुझे चल रहा है, अब मैं ख़ास हुई, अब मुझे यकीन आता है ख़ास क्या होता है। अब फीलिंग आती है कि ख़ास होना किसे कहते हैं, यूनिक होना किसे कहते हैं। सब माल के पीछे भाग रहे हैं, मैं भी भाग रही थी। खैर 1 मंथ पहले मैं भी भाग रही थी, लेकिन अब मैंने भागना छोड़ दिया। तो मुझे एक बात बड़ी याद आती है कि जिस कदर आप जिस चीज़ के पीछे भागो, फिर वो चीज़ आपको इस कदर भगाती है, इस कदर भगाती है, आपके पाँव शाल हो जाते हैं, आप थक जाते हो। फिर आप लौट आते हैं अपने आप में। फिर हम लौट जाते हैं अल्लाह, फिर हम कहते हैं अल्लाह हम थक गए, बस अब हमारी हिम्मत टूट गई। तो मैं भी यही कहती थी, अल्लाह अब मुझे जो अपनी मेरी बस मैं अब मुझसे नहीं होगा, मेरी हिम्मत टूट गई। तो जब भी आप थकने लगो, आपके पाँव शल होने लगे, आप हिम्मत हारने लगो, तो अपने रब की तरफ लौट आओ। वो किस कदर बेनियाज है, क्या वो आपको माल नहीं देगा? देगा। हम पढ़ते क्यों हैं? एजुकेशन का हमारा मकसद क्या है? यही कि हम पैसे कमा लें और हम अच्छी लाइफ ले लें। यही मकसद है ना हमारा, अच्छा खाना, अच्छी ख्वाहिशात आती है। तो क्या फिर हम ये भी कहते हैं कि देखो वो अनपढ़ इंसान, जिसे कहते हैं ना अंगूठा छाप इंसान, देखो फैक्ट्री का मालिक बन गया, क्या उसकी तकदीर है? कि हमें उसकी तकदीर पे यकीन है कि उसका बंदे की तकदीर इतनी अच्छी है? क्या हमें अपनी तकदीर पे यकीन नहीं है कि अल्लाह हमारे लिए बेहतरीन करेगा? उसने रिज़्क़ का वादा किया है, क्या अल्लाह कभी अपने वादों से मुकरेगा? नहीं। वो बंदा थोड़ी जो अपने वादों से मुकरेगा,
وہ اللہ ہے، وہ پاک ذات ہے، وہ سب سے بڑا ہے، کیا وہ اپنے وعدوں سے مکرے گا؟ نہیں، وہ تھوڑی بندہ ہے۔ ہم کیوں بول جاتے ہیں؟ ہم کیوں ایسی ڈگری کو چنتے نہیں ہیں؟ کیوں ہم ساری ڈگریوں کو چھوڑ کے پیچھے بھاگتے ہیں؟ ہماری زندگی بس کھانا پینا سونا ہی کیوں ہے؟ مال کمانا ہی کیوں ہے؟ ایسے مال کا کیا فائدہ جو ہمیں نفع نہ دے؟ تو میری آپ سب سے ریکویسٹ ہے کہ آپ سب اپنے دین کی طرف آؤ۔ نہ ہمیں اسلام کمانے سے روک رہا ہے۔ اسلام تو کہتے ہیں بہت خوب کماؤ، جس قدر خوب کماؤ، لیکن ہاں اس کی شرائط ہے، حلال طریقے سے کماؤ، زکوٰۃ دو، صدقہ دو، اس سے مال کم نہیں ہوگا، بڑھے گا۔ صدقہ آپ کے مال کو پاک کرتا ہے، بڑھاتا ہے، آپ کو بری موت سے بچاتا ہے۔ تو کیا ہم، اللہ کہتے ہیں میری راہ میں 1 2 اور 7 لوگ، کیا ہم نہیں دیں گے اس کی راہ میں؟ کیا وہ ہمیں مال نہیں دے گا؟ وہ کہتے ہیں میرے پیچھے بھاگو، میری سروس کرو، میں تمہیں دنیا کی ساری چیزیں دے دوں گا۔ تو پھر وہ ایک آیت بھی، قرآن پاک کی ایک آیت میں ہے، ان قریب وہ تمہیں اس قدر دے گا کہ تو اس سے راضی ہو جائے گا۔ کیا ہمیں اس بات پر یقین نہیں ہے؟ مجھے ہے الحمدللہ، اسی لیے میں نے چھوڑ دیا۔ بہت ساری فرینڈس کہہ رہی ہیں ایمن تم اتنی ماڈرن تھی، کیا تم تھی اس قدر پیاری تھی، یہ وہ۔ اب میں اپنی تعریف سنتی نا، پہلے بڑی خوشی ہوتی تھی، ہاں سب مجھے کہہ رہے ہیں ماڈرن، میں بڑی کیا بولڈ ہوں، ماڈرن ہوں، لبرل ہوں، لیکن اب میں افسوس ہوتا ہے کہ کیوں میں اپنی خواہش یا اپنی تعریفیں سننے کے پیچھے بھاگ رہی تھی۔ پیدا تو اس ذات نے کیا ہے جو پیارا ہے، نہیں پیارا، مطلب ساری دنیا ہی پیاری ہے، میں کوئی خاص انوکھی چیز نہیں ہوں جو میں بہت پیاری ہوں۔ اللہ ہم سب کو توفیق دی ایسی ڈگری لینے کی جو علم ہمیں فائدہ دے، وہ علم جو ہماری گفتگو کو اچھا کر دے، وہ علم جو ہماری محفل کو اچھا کر دے، وہ علم جو ہمارے اجر کو اچھا کر دے، وہ علم جو ہماری آخرت کو اچھا کر دے، وہ علم جو ہماری دنیا کو بیسٹ کر دے۔ کیا ہم ایسا نہیں لیں گے؟ کیا ہم اپنے نبی کی سنت کو فالو نہیں کریں گے؟ کیا ان کے پاس مال نہیں تھا، سب کچھ تھا، لیکن انہوں نے کیا کیا؟ اللہ کی رضا میں خود کو ڈال دیا۔ مال سب کچھ آپ کے پیچھے آئے گا، جب آپ اللہ کے سروس میں لگ جاؤ گے سب پیچھے آئے گا۔ وہ پاک ذات ہے۔ آپ کو انگوٹھے چھاپ کی تقدیر پہ یقین ہے، اپنی تقدیر پہ کیوں نہیں؟ وجہ ہمیں کیوں نہیں یقین؟ ہمیں کرنا چاہیے۔ الحمدللہ مجھے یقین ہے اللہ تعالیٰ نے میرے لیے بہترین سوچا ہے۔ میں کہتی ہوں آپ بھی سوچیں، اللہ تعالیٰ نے آپ کے لیے بہترین سوچا ہوگا، کچھ خاص ہوگا، کچھ حکمت ہوگی آپ کے لیے اللہ تعالیٰ نے رکھی ہوئی۔ تو ہمیں دعا کرنی چاہیے، دعائیں تقدیر بدلتی ہیں۔ کوشش، آپ کہتے ہیں نا ہم نے کوشش کر دی، ہم نے اتنی کوشش کی تبھی ہم نے ٹاپ کیا۔ اگر اللہ نہ چاہتے تو آپ نہیں ٹاپ کر سکتے تھے، آپ نہیں پڑھ سکتے تھے۔ ہر کام میں اللہ کا شکر ادا کریں، ہر کام اللہ کی مرضی سے ہو رہا ہے، آپ کی مرضی سے نہیں۔ اگر ہم اپنے کام میں اللہ کو نہیں شامل کریں گے وہ کام ویسٹ ہوگا، وہ کام ہمیں فائدہ نہیں دے گا، نہ وہ علم ہمیں نفع دے گا، نہ وہ گفتگو ہمیں نفع دے گی، نہ وہ فرینڈس ہمیں نفع دیں گے۔ اور قیامت کے دن سب سے زیادہ رونے والے لوگ وہی ہوں گے کہ اللہ میں نے اس انسان کو دوست کیوں نہیں بنایا، وہ دوست جو ہمیں نفع نہ دے۔ ہمیں ایسے دوستوں سے بچنا چاہیے۔ انشاءاللہ ہم ضرور بچیں گے، انشاءاللہ ہم ضرور دعا کریں گے کہ اللہ تعالیٰ ہمیں نفع مند علم دے، نفع مند دوست دے، جو ہمیں نفع پہنچائیں، جو ہمیں اچھی بات بتائیں۔ مجھے نہیں پتا تھا کہ قرآن ایک امانت ہے ہمارے پاس، ہم نے یہ ڈیلیور کرنی ہے، نہیں پتا تھا۔ اب بہت کچھ پتا چل رہا ہے، ایسا لگ رہا ہے کہ جب اب میں کلاس میں آپ کو فرسٹ ڈے کی بات کروں، جب میں کلاس میں گئی نا تو ٹیچرز نے پہلا سوال عقیدے کا پوچھا، میں بلینک، میں وہی جو ہم بچپن سے رہتے ہیں، عقیدہ یہ ہے تو عقیدہ وہ ہے، آخرت پر یقین، اللہ پر یقین، فرشتوں پر یقین، اس کی ملائکہ پر یقین۔ تو ٹیچر نے کہا عقیدہ کا مطلب کیا ہے؟ نہیں آ رہا، بلینک بیٹھے ہیں سب۔ مجھے ایسا لگتا ہے میں دنیا کی سب سے نکمی لڑکی ہوں، دنیا کی سب سے نکمی ترین لڑکی۔ مجھے لگتا تھا جو ٹاپ کرنے والے بچے نا، جو مطلب جو اسکولز میں فیل لسٹ میں آتے ہیں، میں ان سے بھی بدتر ہوں، جس سے اپنے قرآن کے بارے میں نہیں پتا، جس کو اللہ کے احکام کے بارے میں نہیں پتا۔ کیا کروں گی میں ایسے پیشن کو جب قیامت کے دن پکڑی جاؤں گی؟ اور ہم یہ کہتے ہیں اللہ تعالیٰ سزا دیتے ہیں، اللہ تعالیٰ انعام بھی دیتے ہیں۔
اللہ انعام بھی کرتے ہیں، اگر سزا دیتے ہیں تو انعام بھی ہمارے لیے بہت سارے رکھے ہیں۔ ہم نے یہ نہیں دیکھنا کہ اللہ تعالیٰ جبار ہے، قہار ہے، اللہ تعالیٰ غفور ہے، رحیم ہے، کریم ہے، اللہ تعالیٰ کی بے انتہا صفات ہیں، وہ اپنے بندوں سے راضی ہوگا۔ ہماری کوشش وہ ڈپینڈ کرے گی کہ ہمیں وہ جنت میں لے کے جائے گا، اگر ہماری کوشش اچھی ہوگی۔ انشاءاللہ ہم ضرور کوشش کریں گے۔ راستہ بہت مشکل ہے، بہت کانٹے آئیں گے، لیکن ہم کانٹوں کا مطلب غم، تکلیف، دکھ، پریشانیاں، اور ہمارا نفس، سب سے بڑا نفس جو ہمیں بار بار مطلب کہ کہے گا کہ فورس کرے گا آپ یہ کام کر لو، یہ کام کر لو، لیکن ہم کر لیں گے۔ پھر ہم نے کیا کرنا ہے، ہم نے اللہ سے معافی مانگنی ہے۔ پھر جب ہم کوشش کر کے پھر ہم ایک پختہ عہد کریں گے، نہیں اب پکا، اب انشاءاللہ ہم نے ابھی نیکسٹ کو سفر کرنا ہے، ہم نے یہ چیزیں چھوڑنی ہے۔ پھر ہم تھوڑی آگے قدم چلیں گے، پھر شیطان ہم پہ حاوی ہوگا کہ یہ کر لو، یہ کر لو، پھر ہم نے رک جانا ہے۔ پھر ہمیں زخم آئیں گے، کانٹے، وہ جو کانٹے چبھتے ہیں نا، یہی چیزیں جو نفس ہمیں ڈستا ہے، کبھی شیطان ڈسے گا، کبھی ہمارا نفس ڈسے گا، کبھی ہماری خواہشات ڈسیں گی، بہت کچھ ہوگا، یہ کانٹے ایسے ہیں۔ پھر ہم نے اٹھنا ہے، پھر ہم نے اللہ سے دعا کرنی ہے، پھر ہم نے آگے کا راستہ جانا، پھر آہستہ آہستہ سے راستہ ہمیں جنت تک لے جائے گا انشاءاللہ۔ انشاءاللہ میری دعا ہے اللہ تعالیٰ آپ کو بھی ہدایت کا راستہ دے، مجھے بھی دے، ہمیں اس پہ ثابت قدم رکھے۔ سب سے مین بات ثابت قدم، اللہ تعالیٰ ہمیں ثابت قدم رکھے، آمین یا رب العالمین۔ اللہ حافظ۔